पेशा आइन 1996 रथ यात्रा के शुभ अभियान में उपस्थित हमारा पेशा आइन सुंदरगढ़ के सभापति, जितना कार्यकर्ता और जितना अभी उपस्थित और ये रात के सफल बनाए के जे अभियान में अंशग्रहण करी मोर भाई और बंधु मन, बहन मन, सब मन के जय पेशा। जय पेशा। और हमरे जय मूलवासी भी कहे। जय मूलवासी आदिवासी। मैं सब मन के स्वागत जानन और मैं आशा करन कि अभियान कहीं कोई प्रकार के अड़चन और कोई प्रकार के समस्या होले भी निडर के साथ में, निष्पक्ष के साथ में आगे बढ़त और हमार जो 1996 में जो हमार मनमोहन सरकार रहे, केंद्र में कांग्रेस सरकार रहे, वही टाइम में ये बिल पारित होला पार्लियामेंट में और हमरा जितना भी आदिवासी अनुसूचित अंचल है, ये क्षेत्र में ये पेशा आइन पूरा मजबूरी के साथ में लागू करे के जरूरत रहे, लेकिन हमार विरोधी सरकार भी आए लेकिन उके लागू नहीं कराते, कारण कि ये भारत देश के विश्व के खुटकटी कहले आदिवासी मूलवासी है के उके छोड़ के कोई बनो नहीं के। और जितना भी है वो मन बाहर से आए हैं। आज गर्व के साथ में वही कहे खोजन आज हमरे एकत्रित हो और ये रात के सफल बनाने में सब मजबूती ढंग से निडर के साथ में आगे बढ़ा कह के मैं आश्वासन और मोर ई छोट वक्तव्य के यह दिन रह के विराम लगन। सब मन के जय पेशा। जय पेशा। जय पेशा। जय पेशा। बहुत बहुत धन्यवाद हमारे सरपंच जोता ताले बहुत परिचित नाला और बहुत बहुत धन्यवाद हमारे सरपंच के आज ये पेशा आइन 1996 सचेतन रथ के बहुत सम्मान देते हुए हमें बहुत बड़ा उत्साह दे हैं और एक बार जोरदार ताली। तो हमारे समिति मेंबर को अनुरोध करब वो आज्ञा के हमरा के अपन हमारी अभियान में वो के का अनुभव हुआ तो वो बात क्या हम रखवा समिति के। उपस्थित ये बुरुंडिया ग्राम पंचायत के अंगना में जिला पेशा कमेटी के सभापति, कर्मकर्ता और हमार ब्लॉक लेवल के जो मन पेशा कमेटी के सभापति यही चाहे तो और कर्मकर्ता ही सब मन के हमारे बुरुंडिया पंचायत बट से, बुरुंडिया ब्लॉक बट से, मैं समिति मेंबर आकर से, समिति मेंबर बट से सब मन के जय पेशा और जय हमार आदिवासी मूल मन के जय हो के सब मन के मैं जय जनाब और रावरेबन सब जाए ने जे पैसा हमार जो कांग्रेस सरकार रहे, हमार पूर्वतन वक्ता बा हमार सरपंच जो कहत रहे मनमोहन सिंह जो यूपीए जो गवर्नमेंट रहे दुई उती बेरी आइन गो हमार पार्लियामेंट में पारित हो रहे और हमार जो शेड्यूल एरिया में आदिवासी मन के जो सुविधा सुजोग आईटीडी आकर में जो सुविधा सुजोग पाएक लगिन जो केंद्र सरकार हमार जो पास कर रहा है सेगो।